गामां के मजाक देखण आळ्यां नै, सुणन आळ्यां नै म्हारी राम राम। बेबे रोशनी। हाँ। सुणा दे बेबे, बहुत बढ़िया बात सुणा दे बेबे। बहुत बढ़िया। हाँ। पहले एक चुटकुला सुणा दूं तो। चुटकुला सुणाओ तो इसी बात है नहीं। हाँ? पहले मेरा सुण ले। तो तेरा सुणा दे। रोशन दास। अच्छा। बड़ा बदमाश। अच्छा। बणाऊं तो हलवा। हाँ। और खा जा घास। बता। हलवा ही खाणा चाहिए था। बता, तू तेरा बता। मेरा बताऊं? हाँ। एक छोरे नै बेबे क्रूजर ले ली। अच्छा। और ब्याह का था सीजन। हाँ। रात नै तो ब्याह की बुकिंग और दिन में किराया। अच्छा। ठीक है बेबे, खरखोदा चाल, रोहतक तै खरखोदा, खरखोदा। हाँ। तो बेबे कई दिन में घरां आया, उसकी माँ एक दिन बोली, "ए बेटा, न्यू कर, तू कई दिन हो गए बहू नै गए नै, सोण की तो टाल कर, अर तू बहू नै ले आया।" अच्छा। डगर गया बेबे, जांदे अच्छी सुथरी चादर बिछ री, तकिया ला रहा, जांदे लोट गया। लोट गया तो बेबे साळा आया चाह लेकर। हाँ। अब अच्छा, चाह पी ले जीजा, चाह पी ले, कड़ै उठै, उसकी तो जिब आँख लाग गई। फिर बेबे बोले, "अरे माँ," वो कोनी उठ्या सुत्या। फिर वा सासू गई, "बेटा, चाह, दूध लेगी, बेटा, दूध पी ले, दूध पी ले," फिर भी नहीं उठ्या। कई दिन की नींद हो रही तो थी। फिर वो ससुरा बोला, "बेबे, वो बटेऊ नै संभाल लो ना, 8 बजे आया, 10 बजे आया था, 8 बज गए।" हाँ, उठ्या ही नहीं है। उठ्या ही नहीं है, चाह न पाणी। वा माँ नै बोली, "आए बेटी, तू ए जा, तू ए ठा आ। तन्नै बेरा होगा। तन्नै बेरा होगा।" उन्नै तो कमरे में बड़ते नै बोली, "ओ क्रूजर आळे, उठिए।" तबे बैठा होकर नींदां नै बोला, "अबे खरखोदा जा ली।" सड़ जैसी उठ लिया। बेबे, तेल तेल की मसूदी नै खड़ के बताया नहीं। हाँ, तो उसनै अपणे भाड़े की लाग रही बेबे। हाँ, जो उसमें दिखा रहे थे फोन में, ताकि बोले, उसका नहीं था बस का ड्राइवर है, हाँ। कंडक्टर, वो भी तो नहीं टिकट काटा था रात नै। हाँ। उसका घर वाली। हाँ। तो वे ये तुम से बेदन हुआ करे ना। वाह, वाह करे। वाह लग गया करे। हाँ। एक बार था आली थे पहले, हाँ। म्हारा थारा का बेरा नहीं, म्हारा तो न्यू का मर गया बरबर। बरबर। हाँ, हाँ, कित जागा, कित मर रहा। मान ले बेबे, पूरा डोटा मारे है बाण का। हाँ। बस क्या कर दे? अबे, चाल भी तो बेबे कहानी सुनाऊं तन्नै। हाँ। एक सेठ अर बेबे टोटा अर लक्ष्मी, तीनुआं की गहरी दोस्ती थी। अच्छा ये। हाँ। फिर तो एक बात है, टोटा और लक्ष्मी और सेठ। सेठ। फिर सेठ कौन सा जाण दे है? सेठ के, अर तो कई साल हो गए। वा लक्ष्मी फिर नै बोली, "सेठ, मन्नै हो गए कई साल तेरै रहंदी नै। हाँ। इब मैं जाऊंगी। अब जागी ना तो मेरी एक बात सुन के जागी।" हाँ। पहले जैसे थी मेरे या बात तो। इब बिठा दे इसनै। बोला, "तू मेरी एक बात सुन के जाइए।" उसका सेठ के चार बेटे और चार बहू, ज्यूकर म्हारा परिवार इब रह ना, कोई किसे नै कह्या बता दो, कोई किसे के काम नै नहीं नाटै, ना लड़ाई, ना झगड़ा, मेरे घर में इतना प्रेम प्यार है। अब क्याहें की भी कमी नहीं। तू बेशक डगर जा, मेरा घर परिवार न्यू रहना चाहिए। तो लक्ष्मी बोली, "अब देखांगे ले तेरे परिवार की भी, जब टोटा आ गया तो मेरी भी नहीं बसांदी है फिर।" फिर बेबे लक्ष्मी बोली, "मैं तो चाली तथास्तु करके ना।" फिर कुछ दिन, वो न्यू रहा परिवार कुछ दिन पाछे तो खूब न्यू रहा सो। टोटे नै सोची, "अक ये तो न्यू रहे बीबी, ये तू अपना दिमाग लड़ा।" तो एक बहू नै खिचड़ी धर दी रंधनी। अच्छा, धर के नै रंधनी, अपणे गेर का सारा सौदा और काम लाग गई। दूसरी बहू आई, नून का मुट्ठा गेर गई। अक या खिचड़ी तो किसे नै भी नहीं संभाली, कोई लावण तो हो रहा है, कदे नून ना गेरया हो। फिर सातक पाछे तीसरी बहू आवै है, "आए, ले इसमें नून गेर दूं।" किसे नै भी ना संभाली खिचड़ी, अपणे कोई सी हो, आवै रोड़ जा अर नून का मुट्ठा गेर जा अर अपणा काम लाग जा। फिर चौथी आगी, वा भी नून गेर गी। अच्छा, सातक पाछे वा सासू आ जा है। हाँ। अक ए खिचड़ी का तो को लोवन दो रे, सांझ हो रही है, खाण का टेम हो गया, बेरा नी किसी से कदे नून ना, चाखै कोई सी नहीं। आवै अर नून का मुट्ठा गेर जा। आवै अर नून का मुट्ठा गेर जा। तो बेबे फिर खाण का टेम हो गया, अभी शुरू में सेठ आया। अच्छा, सेठ ताईं घाल के नै खिचड़ी दे दी, दे दी तो वे सेठ तो खा गया। अब जब बोलेगा तो टोटा गरमावेगा। हाँ। सेठ नै तो बेरा था, कुछ भी नहीं बोल्या, खा के ना अपणा जिसी खाई गई। तो फिर आ जा सेठ के खाए पाछे बड्डा बेटा। आण के नै देखा अक ओहो, खिचड़ी के नून में जहर है। बोला, "मेरा पिताजी खा गया?" अक खा गया, कुछ नहीं बोल्या। अक ना, कुछ नहीं बोल्या। तो उसनै सोची, जो पिताजी कुछ नहीं बोल्या, तो तू भी क्या तू भी के बोलेगा? फिर दूसरा बेटा आ गया है, बोला, "खिचड़ी खा ले।" तो उसनै देखी चाख के, अक या के खाण की है? बोला, "कुण कुण खा गए?" अक तेरा पिताजी खा गया और बड्डा भाई खा गया, कुछ नहीं बोले। अक ना, वो तो कुछ नहीं बोले, खा गए। उन्ने सोची, तू भी क्यों बोल रहा? हाँ। हैं? तो फिर वो दूसरा भी खा गया। फिर आवा तीसरे नंबर आला, वो भी खाण लग गए। जब देखे है, अक ओहो, या क्यूकर खाइएगी? बोला, कौन कौन खा गए? अक दो तो तेरे भाई खा गए, तेरा पिताजी खा गया, कोई किम्मे नहीं बोल्या? अक ना, कुछ भी नहीं बोले, कोई सा भी। बोला, मैं के बोलूंगा, भी वो भी खा गया। तो फिर चौथा आया, वो भी न्यू बोला, कौन कौन खा गए? अक तीनों तेरे भाई खा गए, तेरा पिताजी खा गया, कोई किम्मे नहीं बोल्या? अक ना। उन्ने सोची, वह नहीं बोले, तो तू के बोलेगा? हाँ। न्यू में सारे खा गए, खा गए। तो फिर वो सासू का नंबर पड़ा है, सासू ने भी खा ली। वो सासू ने न्यू खा ली डरदी ना, तू नून घणा गेर के आई है। हाँ। तू के बोलेगी जब ये सारे खा गए? फिर न्यू एक एक करके चारों बहू आवे हैं। हाँ। तो अब बड्डी बहू ने सोची, अक तन्ने तो रांधी थी, यू घणा नून तन्ने तो गेर राख्या, तू के बोलेगी, सारे कुणबे ने खा ली तो। फिर वा दूसरे नंबर आली बहू आवे है। वो न्यू सोचा कि भाई तू वो सारी न्यू सोचा, मैं एक एक मुट्ठी नून गेर के आ रहे हाँ। हाँ। आपस में न्यू कोई सी नहीं बेरा, पांचों नून गेर के आ रहे हाँ। हाँ। नून पड़ रहा है 1 किलो उसमें, तो न्यू करके पांचवां ने खा ली। खा ली तो टोटे ने सोची, तेरी कोन बसावाड़, इन्ने तो सारिया ने नून भी गेर दिया और सारा कुणबा खा पी के ना, और ये तो सो गए, इब के करूं? फिर लक्ष्मी गेल बतलावे है। हाँ। अक मेरी भी कोन बसावे इस घर में तो। बोले, इब सेठ ने न्यू बुझांगे, अक लक्ष्मी बड़ी है, टोटा बड़ा है। तो फिर वह सेठ धोरे जा दोनों जने। अक सेठ, इब तू न्यू बता, लक्ष्मी बड़ी है, टोटा बड़ा है? अक भाई, लक्ष्मी ने तो न्यू कहांगे, आजा, आजा म्हारे घर में, हैं? और टोटे ने तो लठ ले के काढ्या करां, हैं? बड़ी तो है बोल्या लक्ष्मी है, हैं? और बोल्या बड़ी रहेगी लक्ष्मी। और बोल्या भाई टोटा तो फिर मुश्किलां लिकड़े है एक बड़े पाछे, के लिकड़ के दे है। हाँ। मेरा तो बोल्या घर परिवार है, बढ़िया उस पर था। शुरू में जब मैं उस खिचड़ी ने को जाना, नून का जहर है, मारूं थाली ने पटक के। भाई, थारे प्यार में मेरी के पार बसावे। मेरी के पार बसावे। कुणबा प्यार रखा तो टोटा के मांगे। तो बेबे न्यू कहूं मैं फिर, जिस घर में प्रेम होगा सारे कुणबे का, उस घर में लक्ष्मी वास करेगी, क्यां का भी घाटा नहीं होगा अन्न धन का। हाँ। और जिस घर में न्यू होगा ना, मोगरा बाजेगा। मोगरा बाजेगा, टोटा भी उड़े आवे है, बाज बाज टोटे में उनकी लड़ाई होवे है। तो बेबे, इसमें लक्ष्मी का तो पूरा ही वास है। रोशनी, एक बात है। हाँ। इस गांव में मतलब न्यू है, बारिश होके ना, और सारे गेहूं गेर दिए, तो इस गांव ने कहूँ भाई, प्यार तो रहो, तो नुकसान होने लग गया। नुकसान घणा नहीं हो रहा है। रोला नहीं करना चाहिए। हाँ, देख, काल के डोड मुंह कर रहे हैं जमींदार है। और हैं? तो उन्हें भी बतावांगे, भाई, प्यार तो रहियो, खेतां में भी नुकसान खेतां में भी सारा लक्ष्मी आ जाएगी, सारा लक्ष्मी आ जाएगी। प्यार प्रेम तो रहो बेबे, और वो है ना, ओला काकड़ा नहीं पड़ेगा। हाँ, उससे का तो डर है। हाँ, भाई, उससे तो आपां तो बच रहे, हाँ। प्यार राखियो। प्यार राखियो। और अड़ोस पड़ोस में सब ने कहियो। सब ने प्यार, अरे प्यार तो रहियो, ये प्यार तो रहियो, प्यार तो रहियो, ए। बचे रहोगे। जी तोड़े गेर जे वो जमाए बेचारे ने को, हाँ, के खाएंगे? और वो बहुत मुश्किल हो रही। घणी है बेबे। न्यू मान ले तू, इतनी मेहनत कर रखी से, अर बेबे जमा न्यू वाए बाट देखा, कद गेहूं कद आवेंगे, कद आवेंगे, हैं? सौ सौ कर आदमी, और किसी ने घर बनाने हैं, किसी ने बालक ब्याहने हैं, हाँ, के करेंगे बेबे वो? बहुत मुश्किल। अरे बेबे, जब यो राम है ना, मनीषा लगा है, अब बेबे क्या खर्चे लावा इसका गेल्या, जमींदार गेल्या? बेरा नहीं बेबे। पूछ के तो आइए। न्यू को बोला बेरा नहीं, पूछ आइए। कलयुग में न्यू को है बेबे, मालिक का भी दोष नहीं, ये बंदे भी इसे हो रहे हैं कलयुग में। बंदे भी इसे हो रहे हैं। इसे हो रहे हैं। फिर उनका गल है, फिर औरां की बिसात चढ़ा है। चने गेल डोरा पिसा करे ना, हाँ, पद्दे की कहावत है यार। तो देख ले भी, भगत भी पिसेंगे और पापी भी, बरोबर हो गए सब। जिसका मौले पड़ गए। हाँ। तो फिर उसका मां भी मतलब थोड़े उत होंगे तो उनका गल है, फिर और गड़े गए। पूरा भगत और पापी और उतर सूधे सब गेल हो गए। हाय राम, देख ले, देख ले। ये भगवान तू है बचाओ। तू है बचाइए मालिक। बचाओ। म्हारी नहीं पार बसावे।